બોલો શ્રી કુળદેવી માત કી જય. કનૈયા લાલ કી જય. તમારે સંજયબેન બાજુ મારવાનું, તમારે વિદ્યાબેન બાજુ મારવાનું. પાટા મારી બહાર કાઢી येमेनमृतन्नमृतं वैश्वानरं क्षेत्रदित्याय देवः ॐ मरुवो स्वक्षां क्षीं क्षुं क्षेत्रपालाय नमः एवि गन्धादियुक्तारे स्वामहं पूजयामि आचार्यबलिं समर्पयामि वो क्षेत्रपालदिशं रक्षं बलिं भक्ष मन्येन्द्र मम के जाजो मम कुटुंबस्य अभ्युदयं कुरु आयुकर्ता क्षेमकर्ता शान्तिकर्ता पुष्टिकर्ता तुष्टिकर्ता निर्विघ्नकर्ता कल्याणकर्ता भव अनेन बलिदानेन क्षेत्रपाल प्रियां नमः हरि ओम आ बाजू के आई ओम भूर्भुवः स्वद्वार शाखा स्थित देवताभ्यो नमः गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि नीचे नीचे तो रहेगी तुम्हारे जमणो पग मूकવાનો तुम्हारे ડાબો પગ મૂકવાનો नजीक ऊपर ऊपर आया ऊपर चंद्र हरे ओम भूर्भुवः स्वः गणेशाय नमः गणेशमाह्वयामि स्थापयामि गणेशाय नमः गणेशमाह्वयामि स्थापयामि ओम भूर्भुवः स्वः भगवती गंगायै नमः चंद्र ओम भूर्भुवः स्वः गंगायै नमः गंगामाह्वयामि स्थापयामि ओम भूर्भुवः स्वः यमुनायै नमः यमुनामाह्वयामि स्थापयामि